लेकिन हम गरम है जानता रहो लोग शुरुए से गरम है तनी के ठंडा कुछ ज्यादा लगता था यही से लगता पैकेट से हाथ दे के भोजपुरी के सब कलाकार लोग आइल था हमरो ठंडा लगता है यार लेकिन हम गरम है जानता रहो लोग शुरुए से गरम है तो हमरा साथ में रहेला लड़का लोग हमरा के बचपन से देखले बालो हमरा के बचपन से तनी के देखले वाला लोग इन मशरक में थोड़ा समय कम जरूर मिलेला जिम्मेवारी ज्यादा पड़ गई तनी के सब जानते बार लोग घर के लड़का लोग से क्या बतावे लेकिन भोजपुरी के कलाकार सौभाग्य कि छोट भाई प्रिंस इनकर बाबूजी हमारा साथे बहुत दिन रहल पप्पू भैया बहुत दिन तक रहल दिल्ली जब हम पढ़त रही तो उस समय जब हम स्टडी करते रहे तो इनकर पापा हमारा साथे हमरा को कॉलेज ले आवा उनका एहसान हमरा पे बहुत ज्यादा बा और उनका बेटा के शादी बा तो हमरा लागत है कि बड़ भाई होके के नाते कुछ ना कुछ तोहफा उनका खातिर हम लेके आइल बनी और तोहफा चाहे हम कि पब्लिकली देवे के मन ना अलग था लेकिन लड़का के बहुत जिद बा कि ना हमरा के जोन भी दे सब लोग के सामने दे का तो लोग चाहता नहीं कि सब लोग के सामने दे दी तो ले आओ भाई एगो रॉयल्स के घड़ी बा अब हम नहीं की जाना के काम करता बा तो रोलेक्स के घड़ी बा हम नहीं की जाना के काम करना बा बस हम चाहे कि भाई ये पहना तेरा हाथ में खूबसूरत लगी और आज घड़ी देख के आज से और मेहनत करो कि 100 साल तक तू आबाद रह भैया के बहुत बहुत शुभकामनाएं हम कहियो सोचले ना रहनी कि हम रोलेक्स के घड़ी पर हम 1.5 लाख के घड़ी एगो जोरदार ताली हो जाओ आज भैया के आशीर्वाद से बहुत बहुत धन्यवाद भैया इतना प्यारा गिफ्ट दे खातिर सबसे पहले तो भाई आशीर्वाद हमसे नया जिंदगी के करके सेकंड पारी कहा जाला कौन पारी कहा जाला भाई हमें कितना लोग के सेकंड पारी हो गई तहार तो होइए गई जेकर सेकंड पारी भइल बा उहे लोग बुझाता कि एकर मतलब का होला पहलका पारी तक ठीक बीतेला लेकिन दूसरका पारी बड़ा है भी रहेला तो भाई दूसरका पारी में तू जा यानी हमनी के तो 17-18 साल हो गए दूसरका पारी के लेकिन तार शुरुआत होके जाता बड़ भाई के खूब आशीर्वाद बा कि खूब दोनों मर्द मेहरारू खूब हंसत खेलत जिंदगी गुजारा लोगी एहू से ज्यादा आगे जा ऐसे ज्यादा का आशीर्वाद दे सकेनी कहीं भी जरूरत पड़ी जरूर याद करिया काहे कि हमनी के एक गांव के हिस्सा हमरा लागेला कि मशरक हमार घर ना है हमार परिवार है हम कभी परिवार का अलग ना हो सके चाहे हम कहीं चल जाए जब भी ये परिवार के लोग हमरा के याद करी चाहे जौन रूप में याद करी हमार परिवार कहियो खड़ा रहेला कहियो खड़ा रही जितना होला सब परिवार के लोग के मदद करे खातिर खड़ा रहे कहियो खड़ा होकर सब बाकी अच्छा कलाकार लोग अजीत भाई हमारे मित्र हवन डिम्पल जी आई बनी भोजपुरी इंडस्ट्री के अच्छा एक्ट्रेस है सोना जी बारी अच्छा गाना गावेली नया कलाकार एगो राजनंदनी बारी बाकी हमरा गांव के एगो लड़का बिक्की बबुआ वो भी बहुत बढ़िया कलाकार है रउआ लोग के आशीर्वाद पे मशरक के नाम हर जगह बुझावत रहेला ओकरो के आशीर्वाद दी लोगी खूब एंजॉय करी लोगी जितना लोग बा सब लोग झूमो लोग गाओ लोग बहुत बहुत धन्यवाद कार्यक्रम